ہمارے پاس کیا ریمیڈی ہے؟ کیا ہم اس کے اوپر ریویو پہ جا سکتے ہیں یا ہم کوئی انٹرنیشنل جو کورٹ آف جسٹس ہے اس میں جا سکتے ہیں؟ اس پہ ہم آپس میں ڈسکشن کر رہے ہیں. یہ بات بالکل واضح کرنا چاہتے ہیں، ہم جمہوری لوگ ہیں، ہم پرامن لوگ ہیں، ہم جمہوریت کے لیے جو ہمارے بنیادی حقوق ہے اس سے ہم بالکل نہیں ہٹیں گے اور ہر صورت میں ہم اپنی جدوجہد کو آگے بڑھائیں گے. حامد الرضا صاحب آگے. بسم اللہ الرحمن الرحیم. ساری باتیں لیڈر آف دا اپوزیشن اور اسپیکر اسد کیسر صاحب کر چکے ہیں. میں صرف 2 باتیں اس کے اندر ایڈ آن کروں گا جی. نمبر 1 تو یہ کہ یہ جو مذاکراتی کمیٹی عمران خان صاحب کی طرف سے بنائی گئی ہے، یہ ایک پروپوگیٹ کیا گیا غلط چیز کو گزشتہ 9 ماہ میں کہ ہم مذاکرات کے لیے آمادہ ہی نہیں تھے. حالانکہ اس وقت بھی ایک مذاکراتی کمیٹی بنائی گئی تھی. تو ہماری یہ سنجیدگی کا عالم تھا صرف پاکستان کے لیے، پاکستان کی بقا کے لیے، جمہوریت کے لیے کہ یہ کمیٹی بنی. کسی قسم کی عمر ایوب بھائی نے وہ تمام آپ کے سامنے رکھ دی ہیں، وہ پہلے بھی میڈیا کے اندر آ چکی کی ہوگا 100 بسم اللہ. لیکن ہے کہ ہماری طرف سے کل الفاظ استعمال کیے گئے کچھ حکومت کی طرف سے کوئی منت ترلے والی بات میں نہیں. تو ہم پاکستان کو شہید کر دیا، ہزاروں کارکنان کو جیل کے اندر ڈال دیا. عمران خان صاحب 1.5 سال سے ناحق جیل کے اندر بیٹھے ہیں. اور ہمارے پاس کیا ہے؟ ہم تو جو پنجاب اندر جو فسطائی سلوک ہے ان کے اوپر ظلم و ستم کا ہے اور انہیں فزیکل ٹارچر کر رہا ہے. ابھی ڈاکٹر عظیم الدین لکھوی صاحب ابھی آئے، کیا گیا. تو یہ ایک پازیٹیو جسچر کے طور پر ہے. باقی جہاں تک شہداء کا تعلق ہے، شہداء دیکھیں میرا سائنس آف نیچر ہے. ایک آپ کی، میری، حکومت کی، سب لوگوں کی ایک رائے ہو سکتی ہے، اپوزیشن کی ایک رائے ہو سکتی ہے. ایک اللہ رب العزت کا اصول ہے، نیچر کا اصول ہے کہ خون ناحق ہمیشہ بولتا ہے، خون ناحق کو دبایا نہیں جا سکتا. یہ جو 12 شہید ہیں ان کے خون کو دبایا نہیں جا سکتا اور ہم قطعاً دبانے کی اجازت بھی نہیں دیں گے. یہ پاکستان کی گلی گلی، چوراہے چوراہے میں ان شہداء کے لیے دعائیہ تقریبات ہوں گی. ان شہداء کی خدمات کو زندہ رکھا جائے گا، ان کی اس عظیم قربانی کو زندہ رکھا جائے گا. اور جس تحریک کے اندر شہداء کا خون شامل ہو جائے وہ تحریک کبھی ناکام نہیں ہوتی. اسی طریقے سے کرم ایجنسی کے جو بے گناہ شہداء ہیں وہ کسی سائڈ سے بھی ہوں، ایک زمینی تنازع کو ایک مسل کی رنگ دیا گیا. ہم ان شہداء کے بھی ساتھ ہیں، ان کے درجات کی بلندی کے لیے بھی دعا گو ہیں. اینڈ لاسٹ بٹ ناٹ دا لیسٹ میں یہ بات کہنا چاہوں گا کہ پنجاب کے اندر اس وقت ایک مارشل لاء کی کیفیت ہے. پنجاب کے اندر بیسک سول رائٹس، فنڈامنٹل رائٹس مکمل طور پر سسپینڈ ہیں. ہماری یہ تحریک آج محمود خان اچکزئی صاحب سے جو کہ تحریک تحفظ عین پاکستان کے سربراہ ہیں اور محترم راجہ ناصر عباس صاحب سے سینیٹر جو MWM کے سربراہ ہیں تفصیلی بات چیت ہوئی. عمر بھائی نے باقاعدہ انہیں دعوت دی، اسد کیسر صاحب نے دعوت دی، ہم سب نے مل کر دعوت دی اور انشاءاللہ وہ 15 تاریخ کو شمولیت بھی کریں گے. اور کچھ فیصلے ہیں جو آنے والے چند دنوں کے اندر انشاءاللہ اناؤنس کر دی جائیں گے. تھینک یو سو مچ جی. عمر بھائی کیا مذاکراتی عمل کے حوالے سے جو ابھی کمیٹی بنی ہے کہیں دیر تو نہیں ہوگی؟ چونکہ ڈی چوک واقعہ بھی نہ ہوتا، بہت ساری چیزیں پہلے ہو سکتی تھی. ایک تو یہ کہ یہ دیر تو نہیں ہوئی ابھی مذاکرات پہ، اور دوسرا سر اسد کیسر صاحب آپ بھی مذاکراتی کمیٹی کا حصہ ہے، آپ بتائیے گا کہ شروعات کیا ہے؟ کمیٹی تو بن گئی، کیا کوئی آپ بھی اسٹیپ لیں گے یا صرف حکومت کا انتظار ہی کرتے رہیں گے؟ کس طرح رابطے کرنے ہیں، کیسے آگے بڑھنا ہے؟ قوم کو اپنے گھر چھپائیں گے نہیں؟ تھوڑا سا بتا دیجیے. یہاں پہ ٹکا خان صاحب بالکل دیر جو ہے وہ نہیں ہوئی. اس کی وجہ یہ ہے کہ ہم لوگ پرامن شہری ہیں. پاکستان تحریک انصاف اور تحریک تحفظ آئین پاکستان ہم لوگ جمہوری قوتیں ہیں، پرامن شہری ہیں. پرامن مظاہرے کے اوپر وہ ہتھیار استعمال کیے گئے جو کہ دہشت گردی کی جنگ میں امریکہ کی عوام نے عطیتاً پاکستان کو گفٹ کیے تھے، عطیے کے طور پہ دیے تھے، جس پہ M60 لائٹ مشین گن ود نائٹ ویژن، جس پہ ریمنگٹن 700 سنائپر رائفل ود نائٹ ویژن اور آرکٹک
स्नाइपर राइफल विद नाइट विजन, इनकी रेंज इन बंदूकों की, इस असला की 1 किलोमीटर तक है और 1 किलोमीटर की जगह इन राइफलों को, इन मशीन गन को तकरीबन 150 गज पे इस्तेमाल किया गया। तो आप खुद अंदाजा लगा सकते हैं कि इन गोलियों में कितनी कुव्वत और ताकत थी। मेरे अपने हलके में एक शहीद है जिसका नाम, अल्लाह ताला उनका दूसरा जान गोले गुलजार करे, उनका नाम इमरान अब्बासी शहीद है। उनको एक ऊपर पोजीशन से गोली लगी, ये दाएं तरफ के कंधे से, और पेट के बल से नीचे से गोली निकली। तो आप ये अंदाजा लगा सकते हैं कि उस गोली में कितनी कुव्वत थी, क्योंकि वो क्लोज रेंज से फायर हुई। लिहाजा इसीलिए हम लोग तहकीकात करना चाहते हैं कि शूट टू किल ऑर्डर किसने दिया, गोली किसने चलाई, क्यों चलाई। और इस पे मैंने कौमी असेंबली में भी बात की अपनी तकरीर में कि हम इसका जिम्मेदार शहबाज शरीफ को ठहराते हैं और मोहसिन नकवी को, क्योंकि एक इंटीरियर मिनिस्टर है फॉर्म 47 का और दूसरा फॉर्म 47 का वजीर आजम अपने आप को कहलाता है, और काबीना के दूसरे अराकीन भी हैं। इन्होंने गोली चलाने का ऑर्डर किया पुरअमन लोगों पे, निहत्थे शहरियों पे, और इस खून का जवाब इनको देना पड़ेगा। देखिए ये कह रहे हैं ना, अभी आपने देख लिया हुकूमत की रवैया कि वो मजाक कर रहे हैं, ड्रामे कर रहे हैं और कहते हैं कि ये मुज़ाकरात के लिए भीख मांग रहे हैं। हम वाज़ेह करना चाहते हैं, हमने एक प्रिंसिपल स्टांस रखा है, कोई भीख हम नहीं मांग रहे हैं। बिल्कुल, अगर कोई नहीं चाहता तो हम 10 दफा नहीं चाहते। ये कहते थे ना कि हम चार्टर ऑफ इकॉनमी चाहते थे, शहबाज शरीफ कहते थे, और ये बात नहीं करती थी। ये कहते थे कि हम जमहूरियत के लिए बात करना चाहते थे, और ये नहीं कहते थे। तुम भी अपना स्टैंडर्ड बताओ ना। जब हम कहते हैं कि बात करते हैं तो फिर आप ड्रामे शुरू करते हो, जब हम कहते हैं कि नहीं करते तो और ड्रामे शुरू करते हो। भाई ड्रामेबाजी छोड़ो, पाकिस्तान की बात है। हम तो हर सूरत में जो हमारा मौक़िफ़ है कि इस मुल्क को आईन और कानून के मुताबिक चलाओ। ये किसी की बाप का मुल्क नहीं है, ये 25 करोड़ अवाम का मुल्क है। और माइनस इमरान खान कोई मुज़ाकरात नहीं होंगे। ये जो बात कल कही गई कुछ सेनेटर्स की तरफ से कि इमरान खान को निकाल के मुज़ाकरात होंगे, तो इमरान खान की डायरेक्शन पर उसी के मुताबिक मुज़ाकरात होंगे, उसके अलावा कोई मुज़ाकरात नहीं। पहले जो मुज़ाकरात हुई, जब ये सारा प्रोटेस्ट का एक सिलसिला चल रहा था, तो उस वक्त भी दोनों तरफ जो है वो एक लेक ऑफ कॉन्फिडेंस था, इत्मीनान का फुकदान था। तो अगर जो इदारे हैं जिनसे आप मुज़ाकरात करना चाह रहे हैं, वो अगर पीटीआई को कोई गिव अप करने का कहे, तो पीटीआई वो कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर्स के तौर पे क्या ऐसा कर सकती है? देखिए जी, सबसे बड़ी चीज़ ये है कि हम लोग पाकिस्तान के पुरअमन शहरी हैं। वज़ीर आज़म इमरान खान साहब पाकिस्तान के सबसे मकबूल तरीन लीडर हैं। पाकिस्तान तहरीक इंसाफ पाकिस्तान की सबसे बड़ी सियासी पार्टी है और सबसे बड़ी मकबूल तरीन पार्टी है, जिसकी पार्लियामेंट में 180 सीटें हैं जिनको चोरी किया गया है, और अभी भी हमारे एमएनएस पे बेतहाशा प्रेशर है, उनको हर तरीक़ेकार से ज़दोकोब किया जा रहा है। 3 मिसालें, स्पीकर असद कैसर साहब, हामिद रजा साहब और मुझे, हमें जनाब वाला, हम लोग जब अडयाला जेल में गए थे वज़ीर आज़म इमरान खान साहब से मिलने के लिए कोर्ट ऑर्डर के तहत, तो हम पांचों को उन्होंने अंदर कर दिया थाने में, मतलब चौकी में, कि जी 144 सेक्शन 144 144 की खिलाफ वर्जी हो रही है। तो लिहाजा उसके बाद 5 तारीख को मुझे खुद भी अरेस्ट कर दिया गया था, राजा बिशारत साहब को, हमारे अहमद चट्टा साहब को, बाकी साथियों को। सो लिहाजा हमारे ऊपर तो हम लोग मजलूम हैं, हमारे ऊपर गोलियां भी चलाएं, हमें शेल मारें, हमें आंसू गैस मारें, हमारे मैंडेट हमसे चोरी करें, और फिर जो है वो सीना तान के करें कि जी चोरी भी ऊपर से सीना जोरी करें। ये हमसे बर्दाश्त न कौम बर्दाश्त करेगी, और इंशाअल्लाह ताला ये आप देखेंगे कि जीत जो है वो हक और सच की होगी। आखिरी बात मेरी तरफ से कि जनाबे वाला, हमने वजीर आजम इमरान खान साहब ने इन सारी चीजों के बावजूद एक नेगोशिएटिंग कमेटी बनाई है नेक नियति के ऊपर, और उसके ऊपर हम लोग कोई अपनी जात के ऊपर कोई चीज नहीं हो रही है, पाकिस्तान की अवाम के लिए और जमहूरियत और हक और सच के लिए बात हो रही है।
के मुताबिक लाशें भी हैं, तो क्यों नहीं उनको उनके हवाले से कोई एक रिसर्च कंडक्ट किया गया कि किस अस्पताल में जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के कितने जख्मी पड़े हुए हैं और किस अस्पताल में कितनी एक लाशें हैं, जो कि उस रात बड़ा अच्छा सवाल है मेरी बहन आपका। मैं वाज़तन आपको बताऊं कि पाकिस्तान में इस वक्त वर्चुअल मार्शल लॉ है। पाकिस्तान में इस वक्त एक आप समझें कि स्टेट टेररिज्म हो रही है। इस वक्त पाकिस्तान में आप ये अंदाजा लगा लें कि जहां पे पंजाब में हमारे साथियों के घरों में जाके उनकी खवातीन के साथ जो हाल किया जाता है, बालों से खींच के बाहर घसीटा जाता है, तो पंजाब पुलिस का स्टेट टेररिज्म जहां पे चल रहा है, तो आपका क्या ख्याल है यहां पे क्या होगा? और स्टेट की मैं डेफिनेशन बता दूं, ये कहते हैं जी SHO एक था यहां पे अडयाला जेल जिसने हमें अरेस्ट किया था, एक का तैयब नाम था गालबन, एक का एजाज, तो उसने कहा जी हम स्टेट के मुलाजिम हैं। मैंने कहा भाईजान आपको स्टेट की रियासत की तशरीह मैं कर दूं, आर्टिकल 7 आईन पाकिस्तान का जरा पढ़ें, उसका मुताला करें, उस पर स्टेट की डेफिनेशन है कौमी असम्बली और सेनेट, वफाकी हुकूमत, सूबाई असम्बली, सूबाई हुकूमत, और वो इदारे जो कि टैक्स नाफिज करते हैं, चाहे आपका रेंजर्स हो, चाहे पुलिस हो, चाहे सिविल डिफेंस हो, चाहे अफवाज पाकिस्तान हो, ये सब के सब रियासत का हिस्सा है। और रियासत के हिस्सेदार ये हैं कौमी असम्बली के मेंबर, बैसियत लीडर ऑफ द अपोजिशन, बैसियत कौमी असम्बली, ये रियासत है। वो बाकी इदारे जो हैं वो औजार हैं स्टेट के। आखिरी चीज मैं आपको बता दूं, यहां पे क्या हो रहा है कि इंटेलिजेंस के लोग और बाकी जो पुलिस है वो जाके उन्होंने अस्पतालों से रिकॉर्ड उन्होंने इधर उधर किया, उसको वॉश किया और लोगों को, डॉक्टर्स को वहां पे जदोकोब किया। पर फिर भी हमारी टीमें लगी हुई हैं, लॉयर्स की टीमें, वो खोज निकालने के लिए, और हम लोग निकाल रहे हैं। नहीं, बैरिस्टर साहब ने आज जो है ना, बैरिस्टर गौहर साहब ने आज वो पिटीशन भी दायर कर दी, पिटीशन भी दायर करी और उसने FIR मीडिया में दे दिए हैं जी। कैसर साहब ये बताएगा कि सुनने में ये आ रहा है, मोहसिन नकीर साहब मिले भी हैं परवेज खटक साहब के साथ, कि उनको वफाकी हुकूमत में शामिल किया जा रहा है ताकि PTA के खिलाफ KP में कोई कार्रवाइयाँ हो सके। इस पे क्या इसके साथ एक दूसरा सवाल ये है कि क्या ये ऑप्शन खुला है, स्पीकर के जरिए मुज़ाकरात करने हैं या बराह रास्त हुकूमत के साथ मुज़ाकरात करने हैं? और दूसरा ये कि क्या ये खुला है कि एस्टेब्लिशमेंट से भी मुज़ाकरात हो सकती है? देखिए, आप जो बात कर रहे हैं ना, जब कोई चीज आ जाएगी हम संजीदगी से उसका गौर करेंगे, फिर इंशाल्लाह आगे देखेंगे जी। थैंक यू वेरी मच, बहुत शुक्रिया जी। वही बात है ना, देखो जब अगर कोई बात वो सीट हार गए ना, वो तो खत्म होगी, उनकी मार्जिन देख बात खत्म होगी। वो तो देखिए एक बात बिल्कुल क्लियर है, जो खैबर पख्तूनख्वा के अवाम है ना, वो इमरान खान के साथ है, वो असद कैसर के साथ, उमर अयूब के साथ, वो किसी और के साथ नहीं है। वज़ीर आज़म इमरान खान का वोट है। मैं बताऊं ना, मैं सुप्रीम कोर्ट ने फैसला किया है, जो 85 हमारे वर्कर है कि आर्मी एक्ट के मुताबिक जो ना उसके ऊपर फैसला किया जाए। हम इस पर बड़ी तशवीश रखते हैं, और जो हमारा खदशा था कि ये जो कर रहे हैं ये इसलिए कर रहे हैं कि ये पाकिस्तान तहरीक इंसाफ के खिलाफ इस्तेमाल होगा, और ये अभी हमारी वो जो कंसर्न थी वो अभी सच साबित हुई है। हम इसके ऊपर और भी अपने वकला से मशावरत कर रहे हैं कि क्या इसके पर हमारे पास क्या रेमेडी है, क्या हम इसके ऊपर रिव्यू पे जा सकते हैं, या हम कोई इंटरनेशनल जो कोर्ट ऑफ जस्टिस है उसमें जा सकते हैं। उस पर हम आपस में डिस्कस कर रहे हैं। ये बात बिल्कुल वाज़ेह करना चाहते हैं, हम जमहूरी लोग हैं, हम पुरअमन लोग हैं, हम जमहूरियत के लिए जो हमारे बुनियादी हुकूक है उससे हम बिल्कुल नहीं हटेंगे, और हर सूरत में हम अपनी जद्दोजहद को आगे बढ़ाएंगे जी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सारी बातें लीडर ऑफ द अपोजिशन और स्पीकर असद कैसर साहब कर चुके हैं। मैं सिर्फ 2 बातें इसके अंदर ऐड ऑन करूंगा जी। नंबर 1 तो ये कि ये जो मुज़ाकराती कमेटी इमरान खान साहब की तरफ से बनाई गई है, ये एक प्रोपोगेट किया गया गलत चीज़ को गुज़श्ता 9 माह में कि हम मुज़ाकरात के लिए आमादा ही नहीं थे। हालांकि उस वक्त भी एक मुज़ाकराती कमेटी बनाई गई थी। तो हमारी ये संजीदगी का आलम था सिर्फ पाकिस्तान के लिए, पाकिस्तान की बका के लिए, जमहूरियत के लिए कि ये कमेटी बनी। इसे कतन ये रंग न दिया जाए कि ये किसी मजबूरी की बुनियाद के ऊपर
या दबाव के अंदर आकर ये कमेटी बनी है, ऐसी कतन किसी किस्म की कोई बात नहीं है। मुज़ाकरात के लिए जो शराइत हैं पेशगी वो बानी चेयरमैन इमरान खान साहब की तरफ से दे दी गई हैं। अभी लीडर ऑफ द अपोजिशन उमर अयूब भाई ने वो तमाम आपके सामने रख दी हैं, वो पहले भी मीडिया के अंदर आ चुकी हैं। करना चाहता है बराबरी की बुनियाद के ऊपर होगा, 100 बिस्मिल्लाह। लेकिन ये जो एक इम्पैक्ट है कि शायद हमारी तरफ से जो कल अल्फाज इस्तेमाल किए गए कुछ हुकूमती वज़रा की तरफ से या नुमाइंदगान की तरफ से कोई मिन्नत तरले वाली बात है। भाईजान मिन्नत तरला हमने 2.5 साल में नहीं किया तो हम अब मिन्नत तरला क्यों करेंगे? वी हैव नथिंग टू लूज। हम लोगों के आपने घर तबाह कर दिए, हमारे खानदान तबाह कर दिए, बिजनेसेस तबाह कर दिए, कारकुनान को शहीद कर दिया, हज़ारों कारकुनान को जेल के अंदर डाल दिया। इमरान खान साहब 1.5 साल से नाहक जेल के अंदर बैठे हैं और हमारे पास क्या है? हम तो जो पंजाब के अंदर जो फिस्तायत का सलूक है आपके सामने है कि एमएनएस को उठाया जा रहा है, उन्हें कहा जा रहा है कि आप रिजाइन करें, उनके ऊपर जुल्म सितम का है और उन्हें फिजिकल टॉर्चर किया जा रहा है। हमारे अभी डॉक्टर अजीमुद्दीन लखवी साहब अभी आए, उनके साथ जो कुछ किया गया, तो ये एक पॉजिटिव जस्चर के तौर पर है। बाकी जहां तक शुहदा का ताल्लुक है, शुहदा देखें मेरा साइंस ऑफ नेचर है, एक आपकी मेरी हुकूमत की सब लोगों की एक राय हो सकती है, अपोजिशन की एक राय हो सकती है। एक अल्लाह रब्बुल इज़्ज़त का असूल है, नेचर का असूल है कि खूने नाहक हमेशा बोलता है, खूने नाहक को दबाया नहीं जा सकता। ये जो 12 शहीद हैं इनके खून को दबाया नहीं जा सकता और हम कतन दबाने की इजाज़त भी नहीं देंगे। ये पाकिस्तान की गली गली चौराहे चौराहे में इन शुहदा के लिए दुआया तकरीबात होंगी, इन शुहदा की खिदमात को जिंदा रखा जाएगा, इनकी इस अजीम कुर्बानी को जिंदा रखा जाएगा। और जिस तहरीक के अंदर शुहदा का खून शामिल हो जाए वो तहरीक कभी नाकाम नहीं होती। इसी तरीके से कुरम एजेंसी के जो बेगुनाह शुहदा हैं वो किसी साइड से भी हों, एक ज़मीनी तनाज़े को एक मसल की रंग दिया गया, हम उन शुहदा के भी साथ हैं, उनके दर्जात की बुलंदी के लिए भी दुआ गो हैं। एंड लास्ट बट नॉट द लीस्ट मैं ये बात कहना चाहूँगा कि पंजाब के अंदर इस वक्त एक मार्शल लॉ की कैफियत है। पंजाब के अंदर बेसिक सिविल राइट्स, फंडामेंटल राइट्स मुकम्मल तौर पर सस्पेंड हैं। हमारी ये तहरीक आज महमूद खान अचकज़ई साहब से जो कि तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान के सरबराह हैं और मोहतरम राजा नासिर अब्बास साहब से सेनेटर जो MWM के सरबराह हैं तफसीली बातचीत हुई। उमर भाई ने बाकायदा उन्हें दावत दी, असद कैसर साहब ने दावत दी, हम सब ने मिलकर दावत दी और इंशाल्लाह वो 15 तारीख को शमूलियत भी करेंगे और कुछ फैसले हैं जो आने वाले चंद दिनों के अंदर इंशाल्लाह अनाउंस कर दी जाएंगे। थैंक यू सो मच जी। उमर भाई क्या मुज़ाकराती अमल के हवाले से जो अभी कमेटी बनी है कहीं देर तो नहीं होगी, चूंकि डीटॉक वाकया भी ना होता, बहुत सारी चीजें पहले हो सकती थी। एक तो ये कि ये देर तो नहीं हुई अभी मुज़ाकरात पे, और दूसरा सर असद कैसर साहब आप भी मुज़ाकराती कमेटी का हिस्सा है, आप बताइएगा कि शुरुआत क्या है? कमेटी तो बन गई, क्या कोई आप भी स्टेप लेंगे या सिर्फ हुकूमत का इंतजार ही करते रहेंगे? किस तरह राब्ते करने हैं, कैसे आगे बढ़ना है? कौन को आपने कहा छुपाएंगे नहीं, थोड़ा सा बता दीजिए। यहाँ पे टिक्का खान साहब बिल्कुल देर जो है वो नहीं हुई। उसकी वजह यह है कि हम लोग पुरअमन शहरी हैं, पाकिस्तान तहरीक इंसाफ और तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान, हम लोग जमहूरी क़ुव्वतें हैं, पुरअमन शहरी हैं। पुरअमन मुजाहरे के ऊपर वो हथियार इस्तेमाल किए गए जो कि दहशतगर्दी की जंग में अमरीका की अवाम ने अतियतन पाकिस्तान को गिफ्ट किए थे, अतिये के तौर पे दिए थे, जिस पे M60 लाइट मशीन गन विद नाइट विजन, जिस पे रेमिंगटन 700 स्नाइपर राइफल विद नाइट विजन और आर्कटिक स्नाइपर राइफल विद नाइट विजन, इनकी रेंज इन बंदूकों की इस असला की 1 किलोमीटर तक है और 1 किलोमीटर की जगह इन राइफलों को, इन मशीन गन को तकरीबन 150 गज पे इस्तेमाल किया गया। तो आप खुद अंदाजा लगा सकते हैं कि इन गोलियों में कितनी कुव्वत और ताकत थी। मेरे अपने हलके में एक शहीद है जिसका नाम अल्लाह ताला उनका दूसरा जान को ले गुलजार करे, उनका नाम इमरान अब्बासी शहीद है। उनको एक ऊपर पोजीशन से गोली लगी, ये दाएं तरफ के कंधे से, और पेट के बल से नीचे से गोली निकली। तो आप ये अंदाजा लगा सकते हैं कि उस गोली में कितनी कुव्वत थी, क्योंकि वो क्लोज रेंज से फायर हुई। लिहाजा इसीलिए हम लोग तहकीकात करना चाहते हैं कि शूट टू किल ऑर्डर किसने दिया, गोली किसने चलाई, क्यों चलाई। और इस पे मैंने कौमी असेंबली में भी बात की अपनी तकरीर में कि हम इसका जिम्मेदार
शहबाज शरीफ को ठहराते हैं और मोहसिन नकवी को, क्योंकि एक इंटीरियर मिनिस्टर है फॉर्म 47 का और दूसरा फॉर्म 47 का वजीर आजम अपने आप को कहलाता है और काबीना के दूसरे अरकान भी हैं। इन्होंने गोली चलाने का ऑर्डर किया पुरअमन लोगों पे, निहत्थे शहरियों पे, और इस खून का जवाब इनको देना पड़ेगा। देखिए ये कह रहे हैं ना, अभी आपने देख लिया हुकूमत की रवैया कि वो मजाक कर रहे हैं, ड्रामे कर रहे हैं और कहते हैं कि ये मुज़ाकरात के लिए भीख मांग रहे हैं। हम वाज़ेह करना चाहते हैं, हमने एक प्रिंसिपल स्टांस रखा है, कोई भीख हम नहीं मांग रहे हैं। बिल्कुल, अगर कोई नहीं चाहता तो हम 10 दफा नहीं चाहते। ये कहते थे ना कि हम चार्टर ऑफ इकॉनमी चाहते थे, शहबाज शरीफ कहते थे और ये बात नहीं करती थी। ये कहते थे कि हम जमहूरियत के लिए बात करना चाहते थे और ये नहीं कहते थे। तुम भी अपना स्टैंडर्ड बताओ ना। जब हम कहते हैं कि बात करते हैं तो फिर आप ड्रामे शुरू करते हो, जब हम कहते हैं कि नहीं करते तो और ड्रामे शुरू करते हो। भाई ड्रामेबाजी छोड़ो, पाकिस्तान की बात है। हम तो अब सूरत में जो हमारा मौक़िफ़ है कि इस मुल्क को आईन और कानून के मुताबिक चलाओ। ये किसी की बाप का मुल्क नहीं है, ये 25 करोड़ अवाम का मुल्क है। और माइनस इमरान खान कोई मुज़ाकरात नहीं होंगे। ये जो बात कल कही गई कुछ सेनेटर्स की तरफ से कि इमरान खान को निकाल के मुज़ाकरात होंगे, तो इमरान खान की डायरेक्शन पर उसी के मुताबिक मुज़ाकरात होंगे, उसके अलावा कोई मुज़ाकरात नहीं। इससे पहले जो मुज़ाकरात हुई, जब ये सारा प्रोटेस्ट का एक सिलसिला चल रहा था, तो उस वक्त भी दोनों तरफ जो है वो एक लेक कॉन्फिडेंस था, एतमाद का फुकदान था। तो अगर जो इदारे हैं जिनसे आप मुज़ाकरात करना चाह रहे हैं, वो अगर पीटीआई को कोई गिव अप करने का कहे, तो पीटीआई वो कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर्स के तौर पे क्या ऐसा कर सकती है? देखिए जी, सबसे बड़ी चीज ये है कि हम लोग पाकिस्तान के पुरअमन शहरी हैं। वजीर आज़म इमरान खान साहब पाकिस्तान के सबसे मकबूल तरीन लीडर हैं। पाकिस्तान तहरीक इंसाफ पाकिस्तान की सबसे बड़ी सियासी पार्टी है और सबसे बड़ी मकबूल तरीन पार्टी है, जिसकी पार्लियामेंट में 180 सीटें हैं जिनको चोरी किया गया है। और अभी भी हमारे एमएनएस पे बेतहाशा प्रेशर है, उनको हर तरीक़ेकार से ज़दोकोब किया जा रहा है। 3 मिसालें, स्पीकर असद कैसर साहब, हामिद रजा साहब और मुझे, हमें जनाब वाला, हम लोग जब अडयाला जेल में गए थे वजीर आज़म इमरान खान साहब से मिलने के लिए कोर्ट ऑर्डर के तहत, तो हम पांचों को उन्होंने अंदर कर दिया थाने में, मतलब चौकी में, कि जी 144 सेक्शन 144 144 की खिलाफ वर्जी हो रही है। तो लिहाजा उसके बाद 5 तारीख को मुझे खुद भी अरेस्ट कर दिया गया था, राजा बिशारत साहब को, हमारे अहमद चट्टा साहब को, बाकी साथियों को। सो लिहाजा हमारे ऊपर तो हम लोग मजलूम हैं, हमारे ऊपर गोलियां भी चलाएं, हमें शेल मारें, हमें आंसू गैस मारें, हमारे मैंडेट हमसे चोरी करें और फिर जो है वो सीना तान के करें कि जी चोरी भी ऊपर से सीना जोरी करें। ये हमसे बर्दाश्त न कौम बर्दाश्त करेगी। और इंशाअल्लाह ताला ये आप देखेंगे कि जीत जो है वो हक और सच की होगी। आखिरी बात मेरी तरफ से कि जनाबे वाला, हमने वजीर आज़म इमरान खान साहब ने इन सारी चीजों के बावजूद एक नेगोशिएटिंग कमेटी बनाई है नेक नियति के ऊपर, और उसके ऊपर हम लोग कोई हो रही है पाकिस्तान की लाशें भी हैं, तो क्यों नहीं उनके हवाले से कोई एक रिसर्च कंडक्ट किया गया कि किस अस्पताल में जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के कितने जख्मी पड़े हुए हैं और किस अस्पताल में कितनी एक लाशें हैं, जो कि उस बड़ा अच्छा सवाल है मेरी बहन आपका। मैं वाज़ेह, पाकिस्तान आज़म हो रही है इस वक्त। पाकिस्तान में आप ये अंदाज जाके उनकी खवातीन है का एजाज, तो उसने कहा जी हम के मुलाजिम है। मैंने कहा भाईजान आपको स्टेट की रियासत की तशरीह मैं कर दूं, आर्टिकल करें, उस पर स्टेट की डेफिनेशन है सेनेट, सूबाई असेंबली, सूबाई हुकूमत और वो इदारे जो कि टैक्स नाफिज करते हैं, चाहे आपका रेंजर्स हो, चाहे पुलिस हो, चाहे सिविल डिफेंस हो, चाहे अफवाज पाकिस्तान हो, ये सब के सब रियासत का हिस्सा है। और रियासत के हिस्सेदार ये हैं कौमी असेंबली के मेंबर, बैसियत लीडर ऑफ द अपोजिशन, बैसियत कौमी असेंबली, ये रियासत है। वो बाकी इदारे जो हैं वो औजार हैं स्टेट के। आखिरी चीज मैं आपको बता दूं, यहां पे क्या हो रहा है कि इंटेलिजेंस के लोग और बाकी जो पुलिस है वो जाके उन्होंने अस्पतालों से रिकॉर्ड
انہوں نے ادھر ادھر کیا، اس کو واش کیا اور لوگوں کو، ڈاکٹرز کو وہاں پہ زدوکوب کیا، پر پھر بھی ہماری ٹیمیں لگی ہوئی ہیں، لائرز کی ٹیمیں، وہ کھوج نکالنے کے لیے، اور ہم لوگ نکالتے ہیں۔ صاحب نے آج نہیں، بیرسٹر صاحب نے آج جو ہے نا، بیرسٹر گوہر صاحب نے آج وہ پٹیشن بھی دائر کر دی ہے، پٹیشن بھی دائر کر دی اور اس نے عدد FIR کے لیے میڈیا میں دے دی ہیں جی۔ کاسر صاحب یہ بتائے گا کہ سننے میں یہ آ رہا ہے، محسن نقوی صاحب ملے بھی ہیں پرویز خٹک صاحب کے ساتھ کہ ان کو وفاقی حکومت میں شامل کیا جا رہا ہے تاکہ PTI کے خلاف KP میں کوئی کارروائیاں ہو سکے، اس پہ کیا اس کے ساتھ ایک دوسرا سوال یہ ہے کہ کیا یہ آپشن کھلا ہے اسپیکر کے ذریعے مذاکرات کرنے ہیں یا براہ راست حکومت کے ساتھ مذاکرات کرنے ہیں، اور دوسرا یہ کہ کیا یہ کھلا ہے کہ اسٹیبلشمنٹ سے بھی مذاکرات ہوتے ہیں؟ ہم جو بات کر رہے ہیں نا، وہ سیٹ ہار گئے کہ مارجنز دیکھ کے بعد وہ تو دیکھیں جو خیبر پختونخوا کے عوام ہے نا، وہ عمران خان کے ساتھ ہے، وہ اسد کے ساتھ، عمر ایوب کے ساتھ، وہ کسی اور کے ساتھ نہیں ہے۔ وزیر اعظم عمران خان کا ووٹ ہے۔ میں بتاؤں نا، میں خود اپنی بات کروں، اگر میرے مقابلے میں ایک عام ورکر کو ٹکٹ دیا جائے گا تو وہ بھی جیتے گا۔ ووٹ عمران خان کا ہے اور باقی عمران خان کا ہے۔ تھینک یو۔ پھر میڈیا کے سامنے رکھیں گے۔ یہ کہ ہمیں آج بڑی تشویش ہے کہ جو سپریم کورٹ نے فیصلہ کیا میڈیا کے سامنے رکھیں گے۔ ایک یہ کہ ہمیں آج بڑی تشویش ہے کہ جو سپریم کورٹ نے فیصلہ کیا ہے، جو 85 ہمارے ورکر ہے کہ آرمی ایکٹ کے مطابق جو نا اس کے اوپر فیصلہ کیا جائے۔ ہم اس پہ بڑی تشویش رکھتے ہیں۔ بڑا خدشہ تھا کہ یہ اس طرح کہ یہ پاکستان تحریک انصاف کے خلاف استعمال اور جو کانسٹیٹیوشن وہ اب سچ ہے۔ ہم اس کے اوپر اور بھی اپنے وکلاء سے مشاورے، ہم اس کی بات آتے ہیں، ہم جمہوری لوگ ہیں، ہم پرامن لوگ ہیں۔ ہماری یہ سنجیدہ پاکستان کی بقا کے لیے کہ یہ کمیٹی بنی ہے، اور یہ کمیٹی بنی ہے، کسی کی کوئی بات نہیں ہے۔ مذاکرات کے لیے جو شرائط ہیں پیشگی بانی دے دی گئی ہیں، ابھی لیڈر آف دا اپوزیشن عمر ایوب بھائی نے وہ تمام آپ کے سامنے رکھ دی، میڈیا کرا چکی ہیں۔ کرنا چاہتا ہے برابری کی بنیاد کے اوپر ہوگا، 100 بسم اللہ، لیکن یہ جو ایک امپیکٹ ہے کہ شاید ہماری طرف سے جو کل الفاظ استعمال کیے گئے کچھ حکومتی وزراء کی طرف سے یا نمائندگان کی طرف سے، کوئی منت ترلے والی بات ہے۔ بھائی جان، منت ترلا ہم نے 2.5 سال میں نہیں کیا تو ہم اب منت ترلا کیوں کریں گے؟ وی ہیو نتھنگ ٹو لوز۔ ہم لوگوں کے اپنے گھر تباہ کر دیے، ہمارے خاندان تباہ کر دیے، بزنسز تباہ کر دیے، کارکنان کو شہید کر دیا، ہزاروں کارکنان کو جیل کے اندر ڈال دیا۔ عمران خان صاحب 1.5 سال سے ناحق جیل کے اندر بیٹھے ہیں، اور ہمارے پاس کیا ہے؟
ہم تو جو پنجاب کے اندر جو فسطائیت کا سلوک ہے آپ کے سامنے ہے کہ MNAs کو اٹھایا جا رہا ہے، انہیں کہا جا رہا ہے کہ آپ ریزائن کریں، ان کے اوپر ظلم و ستم کا ہے اور انہیں فزیکل ٹارچر کیا جا رہا ہے. ہمارے ابھی ڈاکٹر عظیم الدین لکھوی صاحب ابھی آئے، ان کے ساتھ جو کچھ کیا گیا تو یہ ایک پازیٹیو جسچر کے طور پر ہے. باقی جہاں تک شہداء کا تعلق ہے، شہداء دیکھیں میرا سائنس آف نیچر ہے، ایک آپ کی میری حکومت کی سب لوگوں کی ایک رائے ہو سکتی ہے، ایک اللہ رب العزت کا اصول ہے، نیچر کا اصول ہے کہ خون ناحق ہمیشہ بولتا ہے، خون ناحق کو دبایا نہیں جا سکتا. یہ جو 12 شہید ہیں ان کے خون کو دبایا نہیں جا سکتا اور ہم قطعاً دبانے کی اجازت بھی نہیں دیں گے. یہ پاکستان کی گلی گلی چوراہے چوراہے میں ان شہداء کے لیے دعائیہ تقریبات ہوں گی، ان شہداء کی خدمات کو زندہ رکھا جائے گا، ان کی اس عظیم قربانی کو زندہ رکھا جائے گا. اور جس تحریک کے اندر شہداء کا خون شامل ہو جائے وہ تحریک کبھی ناکام نہیں ہوتی. اسی طریقے سے کرم ایجنسی کے جو بے گناہ شہداء ہیں وہ کسی سائڈ سے بھی ہوں، ایک زمینی تنازع کو ایک مسلکی رنگ دیا گیا، ہم ان شہداء کے بھی ساتھ ہیں، ان کے درجات کی بلندی کے لیے بھی دعا گو ہیں. اینڈ لاسٹ بٹ ناٹ دا لیسٹ میں یہ بات کہنا چاہوں گا کہ پنجاب کے اندر اس وقت ایک مارشل لا کی کیفیت ہے. پنجاب کے اندر بیسک سول رائٹس، فنڈامنٹل رائٹس مکمل طور پر سسپینڈ ہیں. ہماری یہ تحریک آج محمود خان اچکزئی صاحب سے جو کہ تحریک تحفظ آئین پاکستان کے سربراہ ہیں اور محترم راجہ ناصر عباس صاحب سے سینیٹر جو MWM کے سربراہ ہیں تفصیلی بات چیت ہوئی. عمر بھائی نے باقاعدہ انہیں دعوت دی، اسد کیسر صاحب نے دعوت دی، ہم سب نے مل کر دعوت دی اور انشاءاللہ وہ 15 تاریخ کو شمولیت بھی کریں گے اور کچھ فیصلے ہیں جو آنے والے چند دنوں کے اندر انشاءاللہ اناؤنس کر دی جائیں گے. تھینک یو سو مچ جی. عمر بھائی کیا مذاکراتی عمل کے حوالے سے جو ابھی کمیٹی بنی ہے کہیں دیر تو نہیں ہوگی چونکہ ڈی چوک واقعہ بھی نہ ہوتا، بہت ساری چیزیں دیکھی ہوئی ہیں مذاکرات، کافی مذاکراتی کمیٹی کا حصہ ہے. آپ بتائیے گا کہ رہیں گے تو بالکل دیر جو ہے وہ اس کی وجہ یہ ہے کہ ہم لوگ ہم لوگ جمہوری قوتیں ہیں، امن ہر ایک وہ ہتھیار استعمال کیے گئے جو کہ دہشتگردی کی امریکہ کی عوام نے پاکستان کو گفٹ کیے تھے، عطیہ طور پہ دیے تھے، جس پہ M60 لائٹ مشین گن ود نائٹ ویژن، جس پہ ریمنگٹن 700 سنائپر رائفل آرکٹکس ود نائٹ ویژن اور رائفلوں کو خود ان ہلکے میں ان کا دوسرا گولے گول کرے نام عمران عبید ہے، ان کو ایک اوپر پوزیشن گولی لگی سے اور پیٹ کے بل سے گولی لگا سکتے ہیں کہ اس گولی میں کتنی قوت تھی کہ وہ کلوز رینج سے فائر ہوئی. لہٰذا اسی لیے ہم لوگ تحقیقات کرنا چاہتے ہیں کہ شوٹ ٹو کل کس نے دیا، گولی کس نے کیوں چلائی. اور اس پہ میں نے قومی اسمبلی میں بھی بات کی، اپنی تقریر میں ہم شہباز شریف ہیں اور مصنف فارم 47 کا اور فارم 47 وزیر اعظم اپنے آپ کو کہلاتا ہے اور کہا کہ دوسرے اراکین بھی ہیں، انہوں نے گولی چلانے کا اور کیا اور امن لوگوں پہ اور اس کو حکومت کے بتا رہے ہیں، ڈرامے کر رہے ہیں اور کر رہے ہیں. ہم واضح کرنا چاہتے ہیں، ہم ایک پرنسپل سٹار ہے، کوئی بھی کب نہیں بھاگ رہے ہیں. بالکل اگر کوئی نہیں چاہتا تو ہم 10 دفعہ نہیں چاہتے. یہ کہتے تھے نا کہ ہم چارٹ آف اکانومی چاہتے تھے، شہباز شریف کہتے تھے اور یہ بات نہیں کرتے، یہ کہ جمہوریت کے لیے بات کرنا چاہتے تو یہ نہیں کہتے. ہم ہر صورت میں 25 کروڑ اور عمران خان کو نکال کے مذاکرات عمران خان کی ڈائریکشن پر اسی کے مطابق مذاکرات ہوں گے، اس کے علاوہ کوئی مذاکرات نہیں. اس سے پہلے جو مذاکرات ہوئی جب یہ سارا پروجیکٹ سلسلہ چل رہا تھا تو اس وقت بھی دونوں طرف جو ہے وہ ایک لیک کانفیڈنس تھا، اعتماد کا جو ادارے ہیں جن سے آپ مذاکرات کرنا چاہ رہے ہیں وہ پی ٹی آئی کو کوئی گیو اپ کرنے کا کہ تو پی ٹی آئی وہ کانفیڈنس بلڈنگ میئرز کے طور پہ کیا ایسا کر سکتی ہے؟ دیکھیں جی، سب سے بڑی چیز یہ ہے کہ ہم لوگ پاکستان کے پرامن شہری ہیں. وزیر اعظم عمران خان صاحب پاکستان کے سب سے مقبول ترین لیڈر ہیں. پاکستان تحریک انصاف پاکستان کی سب سے بڑی سیاسی پارٹی ہے اور سب سے بڑی مقبول ترین پارٹی ہے، جس کی پارلیمنٹ میں 180 سیٹیں ہیں جن کو چوری کیا گیا ہے اور ابھی بھی ہمارے MNAs پہ بے تحاشا پریشر ہے، ان کو ہر طریقہ کار سے زد و کوب کیا جا رہا ہے. 3 مثالیں، اسپیکر اسد کیسر صاحب، حامد رضا صاحب اور مجھے، ہمیں جناب والا ہم لوگ جب اڈیالہ جیل میں گئے تھے وزیر اعظم عمران خان صاحب سے ملنے کے لیے کورٹ آرڈر کے تحت، تو ہم پانچوں کو انہوں نے اندر کر دیا تھانے میں، مطلب چوکی میں کہ جی 144 سیکشن 144 144 کی خلاف ورزی ہو رہی ہے.
تو لہٰذا اس کے بعد 5 تاریخ کو مجھے خود بھی اریسٹ کر دیا گیا تھا، راجہ بشارت صاحب کو، ہمارے احمد چٹھا صاحب کو، باقی ساتھیوں کو. سو